आ कहिया हमरा से मिलबू तू जान प्यार कर आवेलू अरे याद जहिया करबू जान प्यार अरे लहंगा साड़ी जीवन मंगलस तेवन शौक सोना चांदी गहना अंगूठी तक ले दिहनी जे 10 गोले प्यार करला उ माल कहबे कर तनी मन ना लागल हो तनी ये घूम हम तनी भाई भोजल भेटो हो जाई आ तनी उनहु से तनी हमरा भेंट मुलाकात हो जाई बियाह भइल बा तब से त हमरा भेंट मुलाकात भइल नहीं के जान उनकर बियाह शादी भइल बा कि नहीं के भइल तनी हमरा के आइल बन त जरूर मिलबे करब ई त बात बा ना आ न करिहन है ये ना तो हमरा के देख के तो बहुत कोई भेटाई चाहे ना भेटाई भेटैहन नहीं कल भेंट करम ऐसे बियाह भइल बन तब से हमरा इनका से मिलबे ना कनी है आ ना हमरा भेंट भइल के जाने हमार सहेलियो भेटै सन कि ना भेटै सन जा तनी बरा किसी हालत में तो मिलबे से गइल बाड़ू छोड़ी के ससुरावा तबे से पिया तानी गांजा खैनी मोल तानी रे आय हो दादा प्यार में ओकर रही हम पगलाई कैसे उ गइल का करी जब से ओकरा बियाह भइल तब से ओकर इहो नहीं के पता कि तनी यारों से तनी फोन करके बतियाई आए अरे दिल लागल तो दिल लगबे करी कबो ना कबो जरूर आई आ याद जरूर आई काहे से कि बचपन में से प्यार करत रहनी जवानी तक ले सब कुछ ओकरा के दिहनी अरे लहंगा साड़ी जीवन मंगलस तेवन शौक सोना चांदी गहना अंगूठी तक ले दिहनी तब धनी अरे एक बेर तू कब अरे याद आवेलू अरे एक बेर तू तब याद आवेलू आ कहिया हमरा से मिलबू तू जान प्यार कर आवेलू अरे याद जहिया करबू जान प्यार हम करीला अरे तू कागज के फूल छू देबू अरे तो गुलाब हो जाई अरे तू कागज के फूल छू देबू तो गुलाब हो जाई अरे पानी में अंगूरी बोर देबू तो शराब हो जाई अरे तोहार रुपये ऐसन रहे साला राकेश राजा के नियत खराब ना अच्छा सब लोगन के नियत खराब हो जाई असनम भुला न जइहा पिया चली अपना दोस्त के लगे ओकरा से भेंट करब मुलाकात करब बात करब का हाल बारे तोर मलिया का कहा गए चल कोई में हाथ ना दी तो ससुरा से आइल बनी मन उन लागत ना लगारा में जात नहीं जी जाने लोग तो न खेऊ और गोरा का अपने गोराई पे ओकर घमंडी रहेला खाली बहुए लबर लबर करेला गोराई पे घमंड दिखावेला बाकी आज मैं इतना प्यार से ऊपर से प्यार करम हूँ इतना दिल से बोलम हूँ कि कहीं कि बड़ा अच्छा लगता बड़ा हमारे के बाकी बड़ाई करेला शिकायत ना करेला कोई से चल खैर हम ऐसा कमवे करी ना कि बड़ाई हो खो हमार हाँ लेकिन ये बानू कि कौनो लड़का जाने लो सना एड़ी ले कचट के चली ना यही से ओकरा से तो इतना प्यार करी ना जा तनी कहाँ बा प्यार में ओकरा हम पागल हो गइल बनी अब हमारा बुझाते नहीं कि हम का करी ना आई नो हाँ चंदन और साला दिमाग खराब हो अरे राकेश है यार उठ अरे भाई देख जॉब से उठ बोल ना उठ तो हमार भूख प्यास एकदम अरे उठ हम जान पगला गइल बनी ओकरा प्यार में एकदम पागल हो गइल बनी तू पागल बोल रहे तू हमरा के नहीं जान कि हम कितना धीरज धो के हम रहता नहीं हम से एको दिन फोन ना कोइला ये बताओ अरे उहे हाल तो हमरो बा यार पता ना हाल ही बा और का पता आई कि ना आई या फोनो तो ना करेले हमरा जब से वो बियाह कैलक ना धोखे दे के चल गेलू धोखाबाज यार जब से बियाह भइल तो हमरो वाली चली गइल देखो ओकरा खातिर बताई का कोनी जीवन चीज को अलग ठलाली से लेके बिंदी तक ले काजर सब लाली देले बड़े हम कुछ ना दीना हम कुछ ना दीना वही से तोरा धोखा देले भी लेकिन हम दिहते हुए भी हम क्यों धोखा देत जाला चल ठीक करता है में मुड़िया पटक ली ना यार का कोदी धीरज रख तोरा के केहू ना केहू जरूर मिली अगर ऊ ना पौलस तो कैसे मिली हमारे के बताओ तो तू ही बताओ अरे तोर दिल टूटल बना
तो हमरो भी दिल टूटल बा एकदम हाँ? चूर चूर हो गइल बा। अरे दिल अगर बनल रहेला तो दिल बनल ही रहेला का करी जा बताओ तू ही समझावत तड़े हमरा के तो तोर बतिया हमरा तोर को निक निक लागे जान जो। का करी यार चुप कर पागल रे आज पगल आ गई आ गई आ गई का हो तू तो एकदम हमरा के छोड़ के परा गई न। पूजा तो कौन से बच्चा तनी बैठी न बढ़िया से का बैठी बोल तू तो हमेशा ऐसे ही करेली ना ऐसे हमार दुख समझ तड़ू एकदम हैं? तनी रो रो बात कैसे के देख कैसे अरे आज शादी हो गई तो हमरा के भुला गई नहीं बताई अभी शादी हमर भइबा का भइल बा अच्छा ठीक भइल बा ठीक ठाक हो को चाहे मत को हमरा ऊ बात हमरा सुने के ना के मन करत कैसन रो दोबारा हो गइल बनी पहले बताई ना बताओ तोरे चलते हमारे के भुअरी पाड़ी दहेज मिलत रहे मोटरसाइकिल मिलत ई सब हमरा भी बात मत करी ठीक बा के जन रो पी न कनी कैसन दे कॉलेज बनी दोबारा के तारा गांव में ऐसे रहत रही बबरी झाड़ के रहत रही बाबारी के छोड़ो ना हमर भे के सगरी के धन खत्म हो गइल बा। जाए दी अब तो हम दूसरा घर के हो गई अब कसौर और जियही के न बड़ुए ना आज दियो, तारा मतलब बिना बिना देखले हमरे के रो खाना ना खात रही वीडियो कॉल पर देखत रही चाहे ऐसे भी देखत रही अच्छा ये बताओ फोन काहे ना कइला एको दिन तो फोन कर तू हमारे दोस्त के तो मिल गई अब हमार वाले अब कहिया आई कहिया ना आई का हम करी कुछ नहीं के बुझात कुछ नहीं के बुझात मिल ले दोस्त टेंशन नहीं के ए के हो ए अरे तू कब से मायनी मिले खातिर के डरवाए खातिर चक्का में जा तारा से ना बोलो ना बोली हमरा से ना नहीं चली आई बता नहीं खड़ा नहीं उठो ये बताओ तू हमारा के धोखा काहे दिलू धोखा कहाँ देनी यार तू जानत रहलू ना तोरा से कितना हम प्यार करत हई अरे दिल लगा लेले रही तारा से दिल ना रही तो हमरा से मिले खातिर काहे आई ई बताई ठीक बाटे अब तोहरो को तो बुत काहे भतार से बियाह कर लेलू यार के छोड़ के तो हम तो बियाह कर लेनी ठीक बा बाबू माई के पगड़ी रखनी और रौरो गांव नगर के देखिए समाज के बाबू माई के तू पगड़ी रखलू तोहरा खातिर जान देवे खातिर तैयार रहनी लहंगा सहंगा सोना चांदी तोहरा के देवे के तोहनी तो तू हमार कुछ ना हम कुछ ना माने कि ना ना सब कुछ हैं? बानी मिलल जाई बियाह रौरो बियाह कर ली आ तबो जन हम बात और मिलल जी अपन जोर चुका बियाह हम का करी यार दिल टूट गइल बा हमार दिल टूट गइल बा हमार का अब हम शादी करी हम दुनिया के रीति रिवाज देख के तो हमरो तो दिल टूटल बा तारा से बेसी दिल टूटल बा देखो बियाह करब वही शर्त पर ठीक ना लेकिन तू बोला। हमारा से मिल महीना में एक खाली मिले के पड़ी अरे महीना का 2 महीना आगे मिलबू ना? हाँ हाँ टेंशन नहीं करना ना महीना में 2 बार मिलब भाई वादा पक्का? वादा करो हाँ पक्का और हाँ खुशखबरी के ये बात बा कि हमारे दोस्त के भी माल भेंट करे आ गई मतलब आ गइल बिया उ हाँ। आई रहे का हमरा से तो ना भेटल ही अभी तू जाने तो रो करे के हाँ हम जान ना ही हम अब नहीं चीज जाना तो करे चला तो अपना दोस्त के भेटाई उनकर प्यार कैसन बा हमनी का प्यार कैसन बाटे आ सुना वादा रहे के चाहिए कि हमेशा हर महीना हमरा से मिलबू हाँ हाँ? मिल अब तू पक्का शायद अब तू प्यार ना समझ पौली लेकिन महीना में हर बेरी एक बार हमसे प्यार ठीक जरूर बा, करिए ठीक है ना अरे हम महीना में 2 बार मिलब चलो हम अपना दोस्त से मिलाई चल और कहीं नैहर के लवर से मिलवाई चल अरे चलो ना दादा तू तो हमरा सुनी एगो बात कहतनी बोला हमार तो घर बसी गइल हमार शादी ब्याह हो गइल तो जनी बाकी रोरू शादी ब्याह क के का कहत है अपन घर रोरू बसा ली हम करब तोरे से ना ऐसन बात मत करी ठीक बा मगर हमरा के ऐसे न तो कोई मजबूर मत करी ना हम मजबूर करबे करे देख ला अरे भाई तोरो मिल गिरकार ये जियो जियो यार नसीबे हमनी के ऐसा रहला कि यार दिन का खाता खुलल ला का जे कर करबो हमनी के नसीब में पहले बोका अंडा देल रहे मुर्गी अंडा देल दूसरी भुइया देखो हमरो माल कैसन ठीक बाड़ी आ तोहार माल ला कहला ये सुनाओ ले यार अच्छा प्यार हमरो प्यार ठीक है बड़ी तोहार प्यार बहुत इंतजार करनी जाते खा ये 10 गोले प्यार करला उ माल कहबे कर 10 गो अरे हम जीवन भर तोहरे तो बानी यार तू तो दीदी लोग तो समझेबी तनी ओकरा के सुन ना हमार तो प्यार माल कहबे न करियन जबान अच्छा चुप ना कहियो समझाओ अरे हमरा के बहुत प्यार करला ने से माल बोलेला हमने खुश नसीब बानी यार दोनों जना के ये बात के बुरा ना आज दिल हमारे चला आज हमनी के बहिन है नहीं जाए
ठीक बानी जाना तो बोल देला तो हमारा रात कहत रे अब हमारा चल देला ठीक ना चल यार टेंशन का हम चल चल के ना चले के जा लेके जा चलो चल हमनी चल जा आ सुना कहाँ चले के हम वो दिन रहबू नहीं यार अपना हम जानत नहीं आज तो चलिए जीती रौरा ले मिले खातिर रह गनी है परसों ले रहना ठीक बा तुम्हारा से मिल लेती खूब प्यार कर आ लेती जानत नहीं का जाने काला जिंद लिया जी खातिर सब ठीक बा चल जा लेकिन साजी बेर मिली है काल ठीक बा कोई बात चल लिया नहीं हम 3 बजे भोर में मिल ले 3 बजे ठीक आज जैसे पहले 3:30 बजे भागल लहू मिले खातिर हमारे के हां ठीक बा चल ऐसे कोती घड़ी हम राकेश राजा तो भैया वीडियो अच्छा लगल हो तो लाइक करी सब्सक्राइब करी एगो अपन चैनल बाटे SK9 कॉमेडी चैनल और हाँ एगो और चैनल बाटे बेस्ट भोजपुरी टीवी चैनल ओ चैनल के रहुआ सब्सक्राइब रौरा SK9 कॉमेडी के रौरा देखी अच्छा लगे तो ओकरा के शेयर करके देखत रही आ फिर अगला वीडियो पर हम मिलब। नमस्कार प्रणाम भैया हम राहुल यादव हमने के चैनल के नाम बाटे SK9 कॉमेडी और एकरा के लाइक और सब्सक्राइब जरूर करब जा और ई बाड़ी किरण राज। नमस्कार प्रणाम मैंने किरण राज और हमनी के वीडियो अगर अच्छा लागल होई तो दिल से लाइक करब जा कमेंट करब जा शेयर करब जा और कमेंट में बताएं जा कि हमनी के एक्टिंग कैसा लागल हा ई दिल पर मत ले जा ठीक बा। जय भोजपुरिया जय